आप सभी मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। आज आपने व्यापारी और दानव री बात ही, उण बात रो भाग नंबर 2 लेन आया हों। और पहलो भाग आप सुणियो ज वेला, उण व्यापारी ने उण दैत्य पकड़ लियो और उण शर्त रे, उण सौगंध रे हिसाब हूँ वो व्यापारी पासो उण दैत्य रे कने गयो। तो तीन वृद्ध आदमी आया, एक रे कने तो हिरणी ही और दूजोड़ो बूढ़ो आदमी हो, उण कने दो कुत्ता हा और तीजोड़ो वृद्ध आदमी हो, उण कने एक घोड़ी ही। तो सबऊं पहला उण व्यापारी ने बसावण सारू वो हिरणी कने लियोड़ी जको बूढ़ो आदमी उण दानव कने गयो। दानव कने जान कह्यो, दानवराज, आप इण व्यापारी ने खत्म क्यों करो? तो कह्यो, व्यापारी मारे बेटे री हत्या कर दी, मारे पुत्र री हत्या कर दी, इण वास्ते मैं व्यापारी ने खत्म करूं, मैं जीवतो नी छोड़ूं। तो उण हिरणी आले कह्यो कि आ जो हिरणी है मारे कने, आ हिरणी मारे कने ईंज नी है। हिरणी आ क्यों है, इणो कोई कारण है। तो आपने आ कहानी हुणाऊं, अगर कहानी सही वे, सत्य वे, तो आप इणो 1/3 रो हिस्सो अपराध, मतलब 1/3 हिस्से हूँ अपराध क्षमा करता वो, तो मैं आपने कहानी आ हुणाऊं। तो उण दैत्य कह्यो, दानव कह्यो, भाई अगर कहानी आपरी हासी हुई, एन मने यो बराबर ये लागी कि आ हिरणी बिल्कुल आप को ज्यों ज है, तो मैं 1/3 अपराध इण व्यापारी रो क्षमा कर देऊं। तो वो वृद्ध आदमी, बूढ़ो आदमी उण दैत्य ने वा कहानी हुणावे है। तो वो बूढ़ो आदमी उण दानव ने बा कहानी हुणावे और दानव उण बात रो हुंकारो भरे। तो आ बात आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। उम्मीद करूँ आपने वो वीडियो पसंद आवेला। अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो ने लाइक कर दीजो, हाथे हाथे चैनल ने सब्सक्राइब कर घंटी रो बटन दबा दीजो। हुंकारा दे अपने हाथे पन्नालाल और मैं हूँ आपरो साथी संपालाल बामणी। तो पन्नालाल, वो बूढ़ो आदमी अरे। उण दैत्य ने बात हुणावे। हवे। कह्यो, भाई, मारे कने आ हिरणी है नी? हाँ। तो हिरणी आ मारी पत्नी है। हाँ। और मारी पत्नी आ कीकर है, बा बात मैं थाने पूरी हुणाऊं। अरे। अगर बात थाने ये लाग जावे, तो इण आदमी रो 1/3 हिस्से हूँ अपराध क्षमा कर दीजो। हाँ। वाह भाई, उणी आपरी बात शुरू करी। हाँ। उण दानव, उण वृद्ध आदमी हिरणी आले, हाँ। उण दानव ने बात हुणावे। अरे। के एक गांव रे मो हाँ। एक हेठ रहतो। हाँ। तो वो हेठ व्यापार करतो। हाँ। व्यापार करतो जणो पहला व्यापार बळद गाडो माथे करता। हाँ। पैदल व्यापार करता, बीजो तो कोई साधन हो नी। हाँ। तो व्यापार करते करते घूमता फिरता फिरता एक नगरी रे मो गया। हाँ। उण नगरी रे मो एक सेठ। ओहो। वो नगर सेठ हो। हाँ। तो नगर सेठ हो, उण सेठ रे एक लड़की ही। हाँ। 18 साल री कन्या। ओहो। तो जको वो व्यापार करतो न सेठ, हाँ। उण नगरी में रुक्यो न सोम रा उण सेठ रे घरे रात रियो। ओहो। और तन मन री बातों करी। हाँ। उण नगर सेठ है जकी आपरी कन्या रो ब्याह उण हेठ रे हाथे करने री बात कर दी। ओहो। के मारे एक लड़की है ना, आप व्यापारी हो, सेठ हो, एन आपरे हाथे मारे लड़की रो ब्याह कर दूं। ओहो। एक न एक दिन तो ब्याह तो करनो है। हाँ भाई। तो उण नगर सेठ, ओहो। उण सेठ रे हाथे, उण व्यापारी रे हाथे ब्याह करा दी। ओहो। व्यापारी उण लड़की ने ले आपरी पत्नी बणा दी, एन आपरे गांव आय गयो। ओहो। गांव आयो जणे गांव रे मोई अच्छो खासो व्यापार हो। हाँ। बहुत ही अच्छो व्यापार हो, अन कई दिन वर्तमान बीता, 400 वर, 10 वर, 15 साल, 20 साल बीत गया। ओहो। लेकिन उण सेठ रे संतान नी हुई। हाँ। उण सेठ रे संतान नी हुई, जणो सेठ मन में विचार कियो और आपरे पत्नी ने कह्यो। हाँ। कह्यो, करम के तो थारा मोळा है और के करम म्हारा मोळा है। हाँ। दोनों मूं एक जणे रा करम मोळा है, जणो आपणे संतान री प्राप्ति नी वे। ओहो। तो अगर आपरो आदेश वे, आपरो हुक्म होतो वे, तो मैं एक ब्याव भळे कर दूं। हाँ। ब्याव भळे करणे री बात करी जणो उण हेठोणी कह्यो। हाँ भाई। कह्यो, पतिदेव, ब्याव भळे क्यों करो? अरे, संसार रे मों तो वांझिया ही घणा ही है। ओहो। जिणी भगवान टेक राखे, धन माल आपों कने घणा ही है। ओहो। तो इयों करो, कोई आप खरीद लियो। हाँ भाई। तो उण सेठ कह्यो, खरीदन लाओ, एन म्हारो पुत्र अगर उणे कोख हूँ जन्म लियो, हाँ। तो खरीदो तो ही बा उण पुत्र री तो माँ हुई। हाँ। और घर में हिस्सेदारी तो पसे उणी थारी तो बराबर हुई। हाँ। भले खरीदन लाओ, भले ही ब्याव कर दो। ओहो। फिर भी वा के ब्याव तो नी करण दूं। हाँ। भले ही हिस्सेदारी बराबर 100 होती, भले ही माळा पेरान लियाओ, लेकिन फेरा तो मैं नी खावण दूं। ओहो। तो सेठ मान ली बात, कईं कोनी, फेरा नी खावण दे तो। हाँ। तो सेठ कठे बारे व्यापार करने गया। हाँ। उण जगह एक नगरी रे मों एक सेठ री कन्या ही। ओहो। सेठ री कन्या ही, उण सेठ री कन्या ने माळा पेरन ब्याव कर लियो। ओहो। गंधर्व ब्याव कियो और उणने पत्नी बणान घर ले गया। ओहो। पत्नी बणान घरे लेन गया, घरे गया तो उण धकली एक नंबर वाली पत्नी पूछ्यो। ओहो। कि आप ब्याव कर लेन आया हो, कीकर लेन आया हो? ओहो। तो हेठो रे तो उणे हाथे बात हुई कि मैं घरे जान म्हारे थारे मोटोड़ी बेन ने तो आ ईज कहूँ कि मैं खाली लेन आयो हूँ, कोई ब्याव किया है न कईं नी कीनो। ओहो। माळा ही नी पेरे, आ ई कहूँ। ओहो। घरे जान आपरी पत्नी ने कह्यो कि मैं इन्हें ही लेन आयो हूँ। ओहो। लेकिन इणे हाथे ब्याव तो मैं कियो नी है, लेकिन लायो मैं म्हारी पत्नी बणान हूँ। ओहो। रही अपने घर में। हाँ। वा कईं कोनी। अबे आगे जकी हेठोणी ही, हाँ। बा उणने दासी हमजती। हाँ। दासी रे बराबर न तो उणनो मान करती, न उणनो सम्मान करती, कोई जाणती नी उणने। ओहो। सेठ रे हृदय रे मों तो जको स्थान उण मोटोड़ी पत्नी रो हो, इतो ही उण नैनकी पत्नी रो हो। हाँ। सेठ रे मन में तो कोई तरह रो भेदभाव नहीं हो कोनी। हाँ। इयों करते करते कई दिन वर्तमान बीता। हाँ। उणने एक लड़को होयो। हाँ। पसे लाई नी। हाँ। उणने एक लड़को होयो। एक लड़को होयो और हमें रह तो घणी प्रेम हूँ, लेकिन हमजे दासी। हाँ। उण नैनकी ने लड़को होयो तो ही। हाँ। लड़के ने बा रमावे नी, और मन रे मों उणने द्वेष री भावना पैदा हुई। ओहो। ईर्ष्या पैदा हुई कि या मैं हूँ पसे आई ने लड़को हो गयो, म्हारे लड़को होयो क्यों कोनी? ओहो। अरे आ तो अपना अपना कर्म है। हाँ। अन किणे माथे गलत आरोप लगावणो गलत है। हाँ। हेठो कह्यो आपरी मोटोड़ी पत्नी ने। हाँ। कह्यो, मैं तो जाऊं मैं धंधे माथे। हाँ। 4-6 महीना बारे करूं व्यापार। अरे। एन 4-6 महीनों में पासो आऊं। हाँ। जद तक अण लड़के रो और अण छोटूड़ी थारी बहन रो ख्याल राखजे। हाँ। इयों करन सेठ जी तो रवाने हो गया। हाँ। कुण आ बात हुणावे? वो हिरणी आलो उण दोनों ने। हाँ। सेठ बारे धंधे वास्ते रवाना होया, 1 साल हुई, 2 साल हुई, 6 महीना रो कहन आया। टाइम तो दौड़तो जावे। हाँ। 12 साल हो गया। ओहो। 12 साल होया, 12 साल हूँ सेठो मन में विचार कियो, भाई, हमें आप घरे हाल जाओ। ओहो। 12 साल वे गया धंधो करते ने बारे, बहुत ही अच्छा खासा पैसा कमा लिया। हेठो ने कहूँ कि मन रे मोयने नेसो हो। हाँ। क्यों मैं दूजो ब्याव कीनो, दूजोड़ी पत्नी रे कोख हूं मारे पुत्र पैदा होयो। हाँ। मारे माया रो धणी तो होयो, मारे हाडकों रो धणी तो होयो। हाँ। इण वास्ते सेठों ने तो मन रे मों नशो हो। हाँ। सेठ जी 12 साल हूं घर होमे रवण होया। जेड़े अठीनूं उण मोटोड़ी पत्नी कई कीनो, वा कोई तांत्रिक रो हाथ कर्यो। हाँ। और तांत्रिक रो हाथ करन बा तांत्रिक विद्या हीखगी। ओहो। जादू हीखी। हाँ। और उण जादू उण कहूँ कीनो, आपरी जकी नैनकी बहन ही, उणने तो एक बकरी रो रूप दे दियो। ओहो। मेड़ बणा दी, बकरी बणा दी। हाँ। और जको बो उणरो बेटो हो, हाँ। उणने एक बकरो बणा दियो। ओहो। छोटो सो फूटरो। हाँ। बकरो न बकरी बणा दिया है। अबे उण बकरो न बकरी बणा, आपरे गांव रो एक गवाळ हो। हाँ। उण गवाळे रे एवड़ बिलाग दिया। ओहो। कह्यो भाई, ये बकरो न बकरी दोई थारे, थूं थारे ओने सरा, मौज कर। हाँ। अबे उण लड़के ने बकरो बणायो और आपरी बहन ने, उण सेठों री छोटोड़ी राणी ने बकरी बणा दी, लेकिन बोरे आपस रे मों भाव हो नी। हाँ। बकरे रे बकरी रे माँ और बेटे जैड़ो ही भाव। ओहो। मन रे मों हैंग जोणे, लेकिन करे कई। हाँ भाई। उण माया हूं बणा दिया। ओहो। अबे किणी हाथ री बात नी। हाँ भाई। बकरो खूब अच्छो मतवाळो हो और बा जादू बणियोड़ी बकरी ही, बा भी खूब अच्छी मतवाळी बकरी ही। हाँ। एन अठीनू कई होयो पन्नालाल? हाँ। वो घरे आयो। हाँ। कुण? हेठ। हेठ। हाँ। घरे आयो ने आपरी पत्नी ने पूछ्यो, भाई, थारे बहन अन थारे वो बेटो कठे? हाँ भाई। कह्यो, पति देव, समय न रोके। हाँ भाई। मारी बहन रे तो कोई पेट दुखणा आयो, खत्म होगी। और वो लड़को न जाणे मारे कने रियो कोनी, मारे हाथे भेदभाव राखतो, एन घर बार छोड़न कऊं ठा कठीने गयो। इण बात रो मने भी पतो है कोनी। ओहो। हेठो, मने दर्द घणो ही वे, लेकिन मैं करूं कई? ना वे। हमें हेठो ही मन में विचार देख्यो रे, एड़ा ही कर्म हा। ना वे। एन जेड़ा कर्म हा, जेड़ा आपणे फल मिल गयो। ओहो। हेठो तो मन में नशो कर लियो। एक समय, ना वे। एक समय कोई उण गांव रे मोय कोई तांत्रिक आयो। हाँ। तांत्रिक आयो, हेठ जी उठे गया ने हेठ जी पूछ्यो, भाई, मारे संतान नी है, मैं कोई उपाय करूं, मारे संतान वे जावे। हाँ। तांत्रिक यूं देख न कह्यो को संतान तो हो जावे। हाँ। तांत्रिक कियो पन्नालाल, हाँ। जको उण राणी ने तांत्रिक हिकाया, हाँ। उण राणी रे छोटोड़ी बहन ने उण लड़के ने बकरो बणाया। हाँ। वो ही तांत्रिक हो। न हो। तो उणने राणी कह दियो कि आपरे कने अगर कदी पूछे तो आप आ कह दीजो कि देवी ने बत्तीसो चढ़ा दे। ओहो। तो आपरे लड़को हो जावे। हाँ भाई। तो बत्तीसो लेवण वास्ते गवाळिये कने जाई, गवाळिये ने केवड़ो है? हाँ भाई। इण बकरे ने देई। हाँ। तो बकरे ने खत्म कर देई, तो पसे कोई कई हो दी तो अने तो कई मिले को नी। नी। हुआ भाई, उण तांत्रिक कह्यो, हेठ जी, आपरे अगर संतान सहीजती वे, ओहो। तो आप यूं करो, अपणे गांव रे में एक देवी रो मंदिर है, ना भाई। उण देवी ने बत्तीसो चढ़ा दो, ना हो। तो आपरे संतान हो जावे। ओहो। हेठो रे संतान री भूख ही, उण तांत्रिक रे कहणे हेठो कहूँ कीनो, गांव रे बारे एक एवड़ हो, हाँ। वो हीज गवाळियो उठे एवड़ सारे। हाँ। उण गवाळे ने जान कह्यो, रे मने एक बत्तीसो जरूरत है, हाँ। बत्तीसो दे दो। ओहो। तो उण गवाळे कह्यो, देख लो मारे एवड़ मूं आपने सहीजे बत्तीसो टाळ दो। हाँ। हेठो री नजर पड़ी उण बकरी रे माथे। ओहो। बकरी ने पकड़न गवाळे ने कह्यो, अने मैं ले जाऊं। ओहो। और बत्तीसो चढ़ाऊं। हाँ भाई। कह्यो, हेठो, आ तो बकरी है, बकरो तो है कोनी। तो के भले ही बकरी वे कन। हाँ भाई। आ मतवाळी है, मैं इने चढ़ाऊं। ओहो। बा हेठो री पत्नी ही। हाँ भाई। अब हेठो री पत्नी ही, देवी री मंदिर तक लेन गया। सेठो ने इण बात रो पतो हो कोनी। हाँ। हेठ उण बकरी ने काटण ढूका, हाँ। तैयारियों करी। उण समय में बकरी री आंखों में पाणी आयो। ओहो। बकरी उण हेठो ने कह्यो, हे सेठ जी, आप मने खत्म मत करो। ओहो। मैं थारो कईं नी बिगाड़ियो। अरे। मैं हूँ होयो जको आपरो भलो कियो। ओहो। एन मने खत्म मत करो। अरे। पण बकरी री भाषा कुण हमजे? हाँ भाई। बकरी घणो ही मना कियो, माथो हलायो। हाँ भाई। लेकिन मनुष्य भाषा में तो बोल नी सके। हाँ भाई। वाह भाई, उण राजा ने तो, उण हेठो ने दया आई री। हाँ भाई। सेठो तो उण बकरी रे हाथ ही दियो नी। हाँ। गवाळे ने कहे, ले भाई, थू काट दे। हाँ भाई। तो बकरी ने रोती देखी गवाळे ही उण बकरी ने काटी कोनी। हाँ। उण हेठो मन में विचार देखियो तो काटी कुण? हाँ। उण तांत्रिक ने बुलाओ। हाँ भाई। उण तांत्रिक ने हेलो कियो, बुलान लायो और तांत्रिक कह्यो, हाँ, मैं काट देऊँ। हाँ। तो तांत्रिक रे हाथ रे में तलवार दीनी, उण तलवार लेन उण बकरी ने काट दी। हाँ। माथो धड़ो अलग कर दियो। हाँ भाई। वो माथो धड़ो अलग कीनो, वाह भाई पन्नालाल, बकरी रे शरीर रे में खून तो है ही नी। हाँ। सब समड़ी हुक्योड़ी, अन बा तो जादुई बकरी ही। हाँ भाई। ई जी उण माथे शरीर हेठो लागे हो। हाँ। तांत्रिक कह्यो, भाई ओ बतीसो मने कोनी। हाँ। क्योंकि खून नी अण शरीर माथे। हाँ भाई। बतीसो बीजो लाओ। हाँ भाई। उण गवाळा ने कह्यो, भाई थारे हिसाब हूँ थू लेन आ। ओहो। बीजो लाओ। हाँ भाई। तो वो तांत्रिक उठे बैठो ही जो, गवाळो गयो जको उणी बेटे ने लेन आयो पकड़। ओहो। वो बकरो बण्योड़ो हो। हाँ भाई। उण बेटे ने लान कह्यो, अण बकरे ने वाढो, इण माथे खून घणो ही है, इणी पूठी। वाह भाई पन्नालाल, उण बकरे ने वाढण ढूका। हाँ। उण टेम रे मो बकरे री आंख्यों रे मो पाणी आयो। अरे। बकरे री आंख्यों में पाणी आयो, तांत्रिक उण बकरे ने वाढण ढूको नी। हाँ। उण समय रे मो उण गवाळे री लड़की आई। हाँ। लड़की आई ने कहे, ठहरो भाई, इने क्यों काटो हो? ओ तो इण सेठों री लड़को है। हाँ भाई। हेठ कह्यो, कहूँ बात करे, बात कहूँ करे, वो बकरो तो बणायो है इने, और बणायो ही अण तांत्रिक। हाँ। इने तांत्रिक को बण्योड़ो है। ओहो। और पहला काटी जकी बकरी आपरी पत्नी। ओहो। होंदा नी लागे, उने काट दी थी। हाँ। लेकिन ओ आपरो लड़को है। हाँ। इने अगर आप जीवतो करणो चाहो तो मैं कर दूं इने। हाँ। क्योंकि मारे भी विद्या हीखोड़ी है। ओहो। गवाळे री लड़की आपरी विद्या हूँ उण बकरे ने लड़को बणावणो शुरू कियो। हाँ। कि मैं लड़को बणा देऊँ ने। हाँ। पण थोड़ी टाइम लागी। हाँ। हेठ बोला बोला बैठा कि भाई बणा। पण उण लड़की कहे बणा तो दूं, पण इनो ब्याव पसे मारे हाथे कराणो पड़ी। हाँ। उण लड़की कह्यो, हेठो कह्यो, ब्याव मैं थारे हाथे करा देऊँ। हाँ। वचन दे दिया। तांत्रिक तो उठूं बोलो, बोलो, बोलो। निकली। ना क्यों? हाँ। उने ठावा में मौत आई री। जिण समय रे मो लड़को जीवतो हो, वो लड़को मार दई। हाँ। तांत्रिक उठूं भाग गयो और गवाळे री वा लड़की ही उण लड़के ने बैठो कर दियो। हाँ। लड़को आप असली रूप धारण कियो, आपरे पिताश्री रा पग सौंप्या। हाँ भाई। उण गवाळे री लड़की रो, हाँ भाई। उण सेठ रो लड़के रो आपस रे मो ब्याव करा दियो। ओहो। आपस रे मो ब्याव करायो और गवाळे री लड़की कह्यो। हाँ भाई। उण हेठो ने कह्यो, सेठ जी, हमें तो उणने होरो लागण ढूक गया, सुसरो जी लागण ढूक गया। हाँ भाई। कह्यो, सेठ जी, मैं आपरी पत्नी ने कईं दंड देऊं। ओहो। क्योंकि उण मारे पति देव ने बकरो बणा दियो, तो मैं भी उणने कईं बणावणी चाहूँ। ओहो। जण उण सेठो कह्यो, खत्म मत करजे, इन थारे बणावणी जकी बणा दे। ओहो। तो उण खत्म तो करी कोनी, ओहो। उणने हिरणी बणा दी। ओहो। अबे उणने हिरणी बणा दी है, हमें वो गवाळे री लड़की और सेठो रो लड़को बे उठे आराम हूँ रे। ओहो। एन उण सेठ जी री बहुत ही अच्छी सेवा करे। हाँ भाई। से हिरणी ने कने लिवड़ा और हिरणी ने सारो सारे, हिरणी ने पावे, एन उण हार संभाल करे उठे बैठा। हाँ। अबे उण दैत्य ने उण हेठो कह्यो। हाँ भाई। कह्यो, हे दानवराज, आ हिरणी है जकी मारी पत्नी आ है। हाँ। आज दिन तक मैं बूढ़ो तो हो गयो, हाँ। लेकिन हिरणी ने तो मैं मारे भेळी लेन फिरूं। ओहो। अगर आपने आ बात रे में कईं सत्यता लागदी वे, हाँ। बात आपने हासी लागी वे तो अण बात रो हुकारो देणो और इण व्यापारी रो 1/3 हिस्से हूँ अपराध क्षमा कर दो। ओहो। तो दैत्य ने बा बात मानणी आई। दैत्य बा बात मान ली और 1/3 भाग अपराध उणरो क्षमा कर दियो। ओहो। एन आधो पाप तो अजी उण माथे हो। तो जड़े दो कुत्ता लियोड़ा कने, हाँ, वो वृद्ध बैठो होयो। अरे। उण दानव ने कह्यो, अगर मैं आपने एक कहानी हुणाऊं तो आप इणरो आधो क्षमा कर दीजो। हाँ। हमें आधो ही राखणो लारे। हाँ। अबे वो दूजोड़ो वृद्ध आदमी जिणे कने कुत्ता हा, हाँ। वो आपरी बात उण दानव ने हुणावे। हाँ। एन दानव वचन दिया कि मैं आधो पाप इणरो क्षमा कर देऊं। हाँ। तो वो आपरी बात हुणावे है। आज की बात पन्नालाल भाग नंबर 3 रे मों लेन आवांला। और वो बे कुत्ता कुण हा और बे कुत्ता क्यों बण्या, इणी बात उण दानव ने पूरी हुणाई और दानव उणरो आधो अपराध क्षमा कर देई। तो उम्मीद करूँ वो वीडियो पसंद आवेला और भाग नंबर 3 रो इंतजार करजो, जरूर आपरी सेवा रे मों लेन आवांला। एन पाछा मिलांला अगले दिन। जड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।